Audio Jungle. Audio Jungle. देवतुल्य वसंतराव नाईक। वीणावाणी। रात्रभरे गंती नामेरू चिंतन आणि आज थोडा वेळेन अन्नेरो दान। वा वा। याचसाठी केला होता अट्टाहास। शेवटचा दिवस गोड व्हावा। शेवटचा दिवस गोड व्हावा। गोड व्हावा। वा वा। कहा? हा। मनख्यार जीवन खूप अनमोलेरो छ। वा भाई। पण कळी येतो। कळी येतो महाराज। हावनी। हा। नाही तो काही वेळ देर छ। धुळे समान छ रे। वा, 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 वा। आणि कळणो गरजेर छ। हा। महाराज क्यो जना? हा, वा। क्यो नी? हा। एक एक माहिती आपल्याला दिनो। हा। अवय, अवय। वायू कतराक छ क लागो 10। हा। बराबर छ? वा, वा, वा। सब पाच वायू बी क्यो आणि उपवायू सुद्धा क्यो। संदीप, हा। आणि खरोखर दहावो वायू आपणे सोबत स्मशान भूमीमा आवच। वा, वा, वा। जना आपण जना मातेन कुचो लगावाचा नी, हा। जना उ धनंजय वायू साथ सोडच। वा भाई। जना हा। उ साथ सोडच। वा, वा। आपणे तो अतरी फार माहिती छेनी। छेनी महाराज। पण आपणे परिती थोडा थोडा ले। जे जे आपणासी ठावे, ते ते इतरांसी सांगावे. शहाणे करुनी सुणावे सकळ जन. सकळ जन। हा। कारण हा। थोडा वेळ संधी मळीचा। वा, वा, वा। कारण भजन करतो। हा। जीवन पाणीरो बुडबुडा छ रे, चला चल जाय मालम छेनी रे, मार मार करतानी जन चालता, मतलब दुनिया, मतलब सा, कोई आयेवाळो छेनी। मी तो बोलेती वेर रे वेर मीठ, कडू बोलेती पड रे पेटेम गाठ। मीठो बोलेती कतई दुश्मन मनक्या रे आपणे कन आन बेस जावच रे। वा, वा, वा। पण कडू बोलेती दूर जात जावच। दूर जात जावच। हा, नी। कडू बोलेती પછી ई जीवनेम आपणेन करेल छ। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा. प्रेम जगाचा इसावा. प्रेम हाची जगाचा इसावा। प्रेमेम दुनिया झिका जावच। हा, भाई। प्रेमेम दुनिया झिका। पण असो प्रेम आपणे कन लागच। लागच। पण आपणो प्रेम मतलबी छ। हा। जसे दाणी याडी बापेरो नाम सातवार आमचं, वत्ताणी याडी बाप आपण। आणि एक वणा काही सातबारा माईती नाम निकळगो, तो पछ याडी बापे सामू सुद्धा छिचापर देखेनी रे। सनी देखच काय? देखेनी। जते ताणी बाप कमावता छ, बाप मारो छ। जते ताणी याडी कमावता छ, वत्ताणी याडी मार। आणि एक वणा काही याडी बाजे सोगी, पछ कोई केरी छेनी। तमने सबने एक बात के जाऊ छू। घरेर छोरा याडी बापेर सेवा जर करतोय, आणि एके वाते कळ जावच, जे टाइमेन स्मशान भूमीम ले जावच, ओर कपडा तपासो, ओर गोदडी तपासो, ओर सराण्या तपासो। ऊ जर मेलाणी न विय, तो छोरा याडी बापेर सेवा कररो छ। कपडा जर आछे विय, तो सेवा बेटा कररो छ। अन फाटी तुटी जर गोदडी रे अन तेरवी करतोय, ऊ काई फायदेर वात छेनी। कारण थोडा दनेरो जीवे तू पामरो। जन थोड काळ ताणी चले जाओ। थोडा दनेरो जीवे तू पामरो। जन थोड काळ ताणी चले जाओ। सोबत आयेनी तार हवेली माळी, जागे पर जाय तारी घोडा गाडी। सोबत आयेनी तार हवेली माळी, जागे पर जाय तारी घोडा गाडी। काई आयेनी सोबत। ये चालू विषय भांडण करी प्रेम करेवाळो हमारो गुरु बबन महाराज, इनु समते 21 रुपया मान, धन्यवाद। हा बोले, सोबत आयेनी तार हवेली माळी, जागे पे जाए घोड़ा गाड़ी। तूने जो कमाया दूसरा ही खाएगा, खाली हाथ आया था, खाली हाथ जाएगा। छेनी, सोबत काई लाय कोनी, सोबत काई ले जायवा, पण कसेन गर्व गुमान करे रो बा? छेनी, मामा, कतराई सुंदर मकान रेद, कतराई सुंदर बाथरूम रेद, उसे ती वन शावर लगायल रेद, हेट स्टाईल लगायल रेद, पण आंघोळी कराय कोण रे? कोनी पाणी कोना पादोईमा। आंघोळी कराय कोण रे आंगणेमा? वेळा कोनी पाणी कोना पादोईमा। तुळशी पद सारण पुजारी आता, सारे सारू लाया फुल फुलेरी हार। तुळशी पद सारण पुजारी आता, सारे सारू लाया फुल फुलेरी हार। कोण ले जाय नगरी दया। आंघोळी कराय कोण रे आंगणेमा, भेळा कोनी पाणी तोन पांदोळीमा। छेनी, आखरी आंघोळी आंगणेम होच रे। छेनी, अन वोई दुसर करावच। वोई बी दुसर करावच। देखीनी, जन्माचा जना सारी पेढा वाटाचा पण आपण खायेन रेते कोनी। पण मराचा जना सुद्धा शिरा बुंदी कराचा, आपण खायेन रेते कोनी। ओर सारू याचसाठी केला होता अट्टाहास. शेवटचा दिस गोड व्हावा बाबा. शेवटचा दिस गोड व्हावा. खुर्ची पेसारन पूजा वियता, तारे सारू लाये फुल फुलेरी हार, कोण ले जायेन करिय तयार। 10 मिनिटो शिल्लक रकाडेनी। कहा? कारण ई नाशिवंतच वास लाग जावच। पछ ए मनक्या, कना सदरेवाळो छी। नाशिवंत देह जाणार सकळ सावधान। सावध वेयेर गरज छ। कारण शिडी पर तोन नाकिया पछ झोपिया। मांडमानी जान रे मुंडी फेरिया। शिडी पर तोन नाकिया पछ झोपिया। मांडमानी जान रे मुंडी फेरिया। पछ जाय तारो खरो रे घर, लकड़ा मेलिया तारे छाती ऊपर। पछ जाय तारो खरो रे घर, लकड़ा मेलिया तारे छाती ऊपर। कोण लगाय रे? शिडी पर तोन नाकिया पछ धोकिया। आग मांडमाई जान फेरिय। पच आजार तार खरो रे घर। लकडा मिलिय तार छाती ऊपर। पच लगाय तोन अंगार। आपलो खरो घर जर देखे तो स्मशान भूमी छ। सेन जाणो छ एके वाटेती, मनक्या मत रे तू थाटेती। छनी का? एक दन सेन जाणो छ रे, ई दादी चलगी, पण सेन इशारो देन चलगी। बाबा रे, म तो जारी छू पण मारे लार लार तमारी नंबर छ। कारण बळ जाई छ रे, राग तुझे जाई छ। याडी मोठेन पच रे हर जाई छ। बळ जाई छ रे, राग तुझे जाई छ। याडी मोठेन पच रे हर जाई छ। हा विनंती कर सेन पाय, मने जीवनेरा करलो रे साय। विनंती कर सेन पाय, मने जीवनेरा करलो रे साय। असो चलना मने